बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह ताला सिंद पाक तो मुकद्दस नाव सत। बांडीपोरा पे मे पन औलाद फोन कर नाव मे याद रोजन कह तो अमिस दोस्त सज गुजारिश कि हजरत सखी नूरुद्दीन नूरानी रहमतः अलैह सोन नंदलाल शोबून तो लोबून सोन वली युंद कलाम कि पर पर लग तस पैगम्बरस यसंदिस दरूदस रहमत जारी तो अत पे कर बह कह कत तो बे वोन यमो ब्या बंद सह नूरुद्दीन साहबन कि बुरित शूब क्या इबादतस वम प्योम सेतस गर के विज नोह तो यमे जबन तो वलियो बार करो अल्लाह ताला जार पर नम पन सर थो तज बारगाह मज पत्थर तिक सारी तम सद गुलाम तम सद खादिम सह सोन मालिक कोनी वहदहु ला शरीक ज़ात पाक हज़रत अल्लाह जल्ल शानहु तमिस वराय न कह सोन तमसी वनो पन फरियाद सारी तो तमसी कर बह जार पर तो वो कूत त्राय सह यल अत पेचस तो तूत वन बह तह दोस्तन नश कत तो गथै कर बह यह कथ डिक्लेयर कि तमाम यम दुनिया लख आए इंसान तम सान खतर रहबर तवे टठिस नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते वन रहबरो रहनुमा मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सान अचन हुंद गाश रहबरो रहनुमा यानी यह रहबर सान खतर तो मंजिल सोन ज़ात फाक हज़रत अल्लाह जल्ल शानहु तमिस वराय न कह शरीक न वहदहु ला शरीक तमिस न कह शरीक कोई ज़ात तो नंदलाल फरमावन सोन कि पर पर लग तमिस पैगम्बरस यसंदिस दरूदस रहमत जारी कम दरूद कत कर क्या गो दरूद हजूर कत वन दरूद हजूर गो क्या तो पानस पता तो गोड़े करो रिक्वेस्ट तह दोस्तन तमाम नाजरीन कि ये गलत गलत करो तुम रहबरी तत करो दरगुजर शोर तुलो न कह तिज इंसान बशरी गलत हे गि तो योताम मे पन वातनार वन तो ये दरूदस यह वन अत तुम दोस्त यम तरीक़तुक अदम जानन सूफ तम अत वाकफ तिक सन वीडियो तकरीबन सूफी वुचान नबरम वुचन सूफियत सह क्या वुच सोन वीडियो तो बहुत दरूद हजूर तक वन अथ यह ग्रजन हेर बोन अत दरूदस रहमत सत सानिस टठिस नबियस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यमिस जन लौला खिताब आव वन वमा अरसलनाका इला रहमतल लिल आलमीन आय टाठ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहज बनोक में आलमो खतर रहमत तमाम खलकियत खतर चुक रहमत यह साबित कर सिर्फ तसवुफ योत इल्म तरीक़त योत कि यह कथ अकिस हिंदिस त सिखस त डूगरस त नसारानिस त यहूदिस त यहद खतर त कथ सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रहमत तिक आयत वनित यहाँ आयत इंतकार कर नऊज़ुबिल्लाह मिन ज़ालिक नत मानुन कि यहद खतर तो रहमत पैगाम हेत आमुत तो बिला शक मे पन वातनार वन कि तमची कथ कर सन नंदलालन कि दोपन पर पर लग तस पैगम्बरस यसंदिस दरूदस रहमत जारी यह हसा दरूद हजूर हसा गो ये दक्षिण खोबर ग्रजन अत हसा वन हजूरन हुंद दरूद पन वात्यार बह वन अत सा रहमत जारी कस रहमत अत जारी अत दरूद सिपत क्या अल्लाह ज़ुल दितमुत यह सानिस कल्बस छलन सानिस तथ अंदरूनस साफ करन ठीक है लोहा लोही को काट सकता है भला कुछ नादान इंसान है सो युस जन प्लास्टिक लेतर तुल पत ग शिश्तर चाटने सह कत सिनिस अम खतर ग शिश्तरवी लेतर आसनी लिहाजा कर कूत प्रजन खतर सह आलम प्रजन खतर तोड़े सामान तवन तो सह यह दरूद हजूर यम सोन नशोनुमा हेकान साफ गसित सोन जहन हेकान पाक गसित तथ लायक हेकान गसित यह जन अस कर्नुक पन्ने ज़ुल जलालस सत वादु कोर्मुत
इससे प्रजनाओ इस करो चोन बंदगी सुबहानक मा अबदना कहा का इबादत का सुबहानक मा ज़करना कहा का जिक्र का सुबहानक मा शकरना कहा का शुक्र का सुबहानक मा अरफना कहा का मारिफत का यस चोन इबादत कर तिस हेकन कर युथ प्रजनावन तुथ यवन प्रजनावन युथ चोन शुक्रान कर तुथ हेकन कर तो मगर यह तेल मुमकिन सोरे ये इंसानस यही दरूद ग्रज अंदर दरूद हुजूर ये जन वन हुजूरन हूँ दरूद यह वातनाय अमिस इंशा अल्लाह रहमान तथ मुकामस पे योतत जन अल्लाह ताला सद आशिक वोत पे तवे तमाम यम ते अल्लाह ताला सद आशिक तसव्वुफ सा लाइन छुस बह यत अंजरावन यह जन जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह अलैह सद मसनवी पाक पे शुरू गसन खुल हजरत आदम सद पे मगर खुल वजाहत कर जलाल साहबन सा लाइन पत पकन पकन वो सान लल नश सैनिस शेखुल आलमस नश तो सैनिस फकीर हंदिस आफ्ताब शमश साहबस नश अत पे तारसुल मीरस तम यम आरिफ मोहम्मद गामी हेत वहाब साहब हेत लाला अरगम साहब हेत इस कह अल्लाह ताला सुंद आशिका तो तमो दुत अथ दड़ ये हसा अमी ससा गि चोन अंदरून तथ लायक युतत से वातन युतत वातन से वाद कोर्मुत तो यह मे पानस फिक्र तरन कि यह दरूद यह जन तोड़े यवन अत पे पूर वर्ल्ड गवाह मुसलमान योत कह यह ईसाई योत कह यह सिख योत कह यह हिंद योत कह इस कह इंसान अल्लाह जलालन पैद कोर्मुत तमिस दरूद चलान मूल तमिस काम कर रबर सदिस दामनस थप कर अमि दरूद पता लगाव दरूद चलान तिक सबह लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्द व हुवल अजीजुल हकीम यह कैसा ति मानि जिक्र मज महव बस ये मानी कड़न अमी दरूद वनित जमीन आसमान मज तम हसा मे पकी बयान कर सह मे कोर गोड़े एतराज अगर मे गलत गो तथ कर रहबरी मगर मे पुन वातनार वन कि अगर तमाम आलमन ये खलकियत अमि खतर आव वन टोटिस नबी सह रहमत तो कथ कन अमी लिख क्या दुनिया कह त इंसान नी हूं तुस दुनिया मज कुन कूनस मज बसान पत अगर तमिस अल्लाह ताला अशिक ग तो सह कर अमची निशानदी तो सही गो पर लिख तस पैगम्बरस यह सदिस दरूदस रहमत जारी अत रहमत जारी यह इंसान सदिस दिलस बनावन गुलशन जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह अलैह ये पन दिल अल्लाह ताला सद मोहब्बत सद गुलशन गि चाने खतर सोरी दुनिया गुलशन गुलशन पे फासमा वजहुल्लाह पे जलाल साहबन तीत कौल लिखमी दपन यम दो पे आसनच पता लगी बह कुस दुनिया के तमाम गमों तो परेशानियों नश ग आज़ाद यम दो पता लगी बह कुस अल्लाह ताला वर कर कुनी चीज चाहत तो ब्या बंद अम दोस्तन यह फरमोमुत कि बढ़ित शूब क्या इबादतस वम प्योम ऐत गर कि विज नुह तो बढ़नस क्या माने अम दोस्तन कर तम साथ मे सत कत कि मगर अमिस बह सलाम कर ये चंद थ्रू वह नाव रूद मे याद मे नाव याद रोजान कह ज्यादा फोन हूं चार्ज तकरीबन कॉल 60 मर दोस तो कत्या नाव थो बह याद तो मगर बांडी पोरस मज रोजान तो दोपन यह गफलतस वन बुजर कि अगर सह गफलतस मज गोक तो अत इबादत शूब कहें बाकी उम्र हूं बुजर ना कर कहें तिक अल्लाह ताला सज रहमत ये वसी 70 वरिश 60 वरि 90 वरिश एज मज तह अल्लाह ताला मगफिरत कर कुदरत तिथे कम शान तिस यह तुस अजीम रबी मगफिरत तम सात लिहाजा कर उम्र डिपेंड कर यह वन कि उम्र लिहाज बढ़ो ना बल्कि अम वो सही दोपन यह गफलत वन अगर यह गफलतस मज रूद तो अत इबादत कहें शूब तेल बढ़ित शूब क्या वह इबादत वन प्योम ऐत गर कि विज नु ये हसा आलमी आब गो सोरी वर्ल्ड हजरत नूह अलैहि सलाम सदिस दौरस मज तो हजरत नूह अलैहि सलाम नाव शेरम अल्लाह ताला सद हुक्म सह गो तथ नाव मज सवार
تم بچی مے تہِ ہسا پیو ونکٮ۪ن یاد تِتھے کٔنۍ چھُ نوٗر دیٖن صٲب تہِ فرماوان کہِ مے تہِ ہسا پیو وۄنۍ یاد حضرت نوح علیہ السلامن کۄس ناو ٲس یہِ شیٖرمٕژ یِہے ناو ٲسن شیٖرمٕژ پنٕنی ناو أتھۍ منٛز اوس سوار یعنی نیبر روٗد نہٕ کینٛہہ پانس اندر روٗد کُلس پٮ۪ٹھ چھُ تی گۄرن دوٚپنم کُنُے وژُن نیبرٕ دوٚپنم اندر اژ سُے للہِ گوٚوُم واکھ تہٕ وژُن توے ہیوٚتُم ننگہٕ نژُن تہٕ توے چھُ قرآنِ عظیٖمس منٛز تہِ باوت کٔرِتھ کہِ بہٕ ہسا چھُس ژےٚ أنٛدرٕ بہٕ ہسا چھُس ژےٚ شہرٕکۍ کھۄتہٕ تہِ نزدیٖک ژٕ پرٛزناو سا مےٚ أنٛدرٕ ہسا چھے آواز یِوان غالبہٕ سُنٛد شعر اوسُس بہٕ وُنۍ وٕچھان غالب اوس لیکھان شعرا اکھ اوس غالبن لیوکھمُت کہِ یہِ ہسا اوس نیبٕرۍ ونان أمِس اندر آنا منع ہے سمجھو کُس کس اوس ونان مگر أمۍ دِژٕس کرٛٮ۪کھ دوٚپنس بہٕ چھُس أنٛدرے دوٚپنس أنٛدرِمن چھُ نیبرِمٮ۪ن چھُ اندر یِنس منع مگر بہٕ ہسا چھُس أنٛدرے جلال صٲبن چھُ ییٚمہِ عنوان أسۍ یہِ سمجھٲمٕتۍ أکِس جایہِ جلال صٲب لیکھان مصنوعی فاقس منٛز کہِ تٔمِس بادشاہ سٕنٛز کہانی تٔمۍ اوس ہوٗن روچھمُت دوٚپنس مےٚ کٔرۍ زِ وفادٲری سُہ اوس تٔمِس زبردست وفادار ہوٗن تہٕ سُہ اوس نہٕ کٲنٛسہِ دِوان بادشاہس کُن وڑنہٕ کینٛہہ اگر تٔمِس باسہِ ہے کٲنٛسہِ منٛز کیازِ ہوٗنِس چھُ مُشُک یہِ اوس پرٛزناوان تہٕ یہِ اوس تٔمِس وتی رٹان پتہٕ گٔے اکھ دۄہ نٮ۪برٕ جگڑٕ تہٕ بادشاہ آو پانے نٮ۪بر نیٖرِتھ نٮ۪برٕ کنۍ گٔیو یہِ رٹا رٹ کرنہِ تہٕ أمِس لویُکھ اتہِ جلال صٲب ٲسۍ ہیٚچھناوان دوٚپُن اورٕ ییٚلہِ آو أمِس ہوٗنِس ووٚنُن دوٚپنس ہتس اوسکھا مےٚ امی موٗجوٗب روچھمُت کِژھ پرورِش کٔرمٕے تہٕ ژےٚ کٔرتھ نہٕ حفاظتھٕے ہوٗن اوسُس واپس دوٚپنس بادشاہ سلامت بہٕ چھُس نیبرِمہِ ذمہٕ دار نٮ۪برٕ گژھِ نہٕ کانٛہہ دُشمن ژےٚ حملہٕ کرُن ژٕ ہٮ۪کھ پانہٕ أنٛدرٕ نیٖرِتھ نٮ۪بر تہٕ نٮ۪برٕ چھُمبہٕ ہٮ۪کھ اتھ کیٛاہ کرہا بہٕ ژٕ کِتھ کٔنۍ رُکاوہاتھ تِتھے کٔنۍ اے دوستہٕ یہِ چھُ أنٛدرٕ قٕصہٕ یہِ چھُنہٕ نیبرٕ یِدھر عالم تِدھر آدم انسان چھُ اکھ کاینات اکھ پوٗرٕ اگر أمِس پنُن پان پرٛزناوُن تگہِ اگر یہِ پانس تگہِ أمِس اندر اژُن تہٕ تی ووٚن نوٗر دیٖن صٲبن دوٚپُن وۄنۍ پیوم ژٮ۪تس گرکہِ وِزِ نوٚہ تہٕ بہرحال چلو سلامت روٗزِو خۄشحال روٗزِو مےٚ دوٚپ ؤنکیٚن أمِس دوستہٕ سٕنٛدِس اتھ ونٛدس پٮ۪ٹھ کرٕ بہٕ تھوڑا زیادٕ ہیوٚک نہٕ مےٚ کٔرِتھ کینٛہہ تہٕ تِکیازِ یِم چھِ زیادٕ پتہٕ بٔڑۍ ویٖڈیو گژھان تہٕ کُلس پٮ۪ٹھ یِمہٕ بہٕ بیٚیہِ توٚتھٕے کہِ ییٚتٮ۪تھ مےٚ گۄڈنیُکُے من تُل کہِ درود حضور چھِ ونان یی چھُ طریٖقتُک علم تیٚلی چھُ یہِ پوٗرٕ ورلڈس یہِ درود حضور أتھۍ چھِ ونان اصلی درود حضور یہِ مےٚ پنُن واتنیار چھُ ونان حضوٗرن ہُنٛد درود باقٕے یُس وۄنۍ أسۍ یے چھِ پران سُہ تہِ چھُ ٹھیٖک سُہ تہِ چھُ مگر سُہ چھُ مُسلمٕے یوت پران غٲر مُسلم ما چھِ پرنٕے تیٚلہِ گٔے تِم کٹ امہِ نِش تہِ مۄکلے نہ ہُہ آیت ژٕ حظ چھُکھ عالمو خٲطرٕ رحمت تیٚلہِ کتہِ چھِ آیت پتہٕ قۭمتھ تھاوان برابر وزن تھاوان برابر لہذا کٔرِتھ اتہِ پٮ۪ٹھ چھُو نہٕ تُہۍ میانہِ کھۄتہٕ زیادٕ سمجھدار سونٛچہِ سمجھن وٲلۍ لُکھ چھِو سمجھو پانہٕ قیاس کٔرِو یہِ چھُ ہوٚتۍ درودس ؤنِتھ یہِ اوس نوٗر دیٖن صٲب بخوٗبی زانان توے دوٚپُن پٲرۍ پٲرۍ لیکھزِ تس پیغمبرس یتھ سٕنٛدِس درودس رحمت چھِ جٲری امی درودٕچ ذِکر چھُ قرآنِ عظیٖمس تہِ اندر تہِ کٔرِتھ یا ایٚیُہا الذیٖنَ آمنوٗ صَلُّوا علیہ وسلم تسلیٖما أتۍ چھُ سوزان تُہۍ تہِ سوٗزِو سُہ چھُ امی درودُک ؤنِتھ یا اللہ وملائکتہ یصلوٗنَ علی النبی واریاہ آیتہٕ تہِ چھِ ؤنِتھ تہٕ مگر طریٖقت کہِ علمہٕ مُطابق چھُ أتھۍ درودس یہِ ؤنِتھ یُس زن درود اسہِ پتہٕ گرٛزان چھُ اندر بہرحال اتہِ پٮ۪ٹھ چھُ یہِ کُنٮ۪ر وۄنۍ اگر درودس اتھ وضاحت کرو یہِ کیٛاہ گوٚو تہٕ تیوٗت چھُنہٕ ییٚتٮ۪تھ آسان اِجازت وننس کینٛہہ کیٛاہ قٕصہ چھُ تہٕ بہرحال ییٖژ ہن چھِ ڈِکلیئر کہِ دُنہِکِس ہر کٲنٛسہِ انسانس نِش چھُ یہِ درود اتھ چھُنہٕ کانٛہہ شک یُس تہِ کانٛہہ انسان کوٗشش کرِ بہٕ جُڑٕ ہا اتھ درودس سۭتۍ تہِ ہیٚکہِ جُڑِتھ تِکیازِ یہِ چھُ ذوالجلال سٕنٛز عطٲیی یہِ چھنہٕ دُنہِکِس کٲنٛسہِ انسان سٕنٛز عطٲیی کینٛہہ کٲنٛسہِ بادشاہ سٕنٛز اڑٮ۪ن دی تہٕ اڑٮ۪ن دی نہ سون ذوالجلال چھُنہٕ تِتھ کٔنۍ سون ذوالجلال چھُ سٮ۪ٹھاہ خوٗبصوٗرت تٔمِس چھُ ایٖماندارٕے چھُنہٕ کانٛہہ تٔمی دیُت تہِ دِتُن سارنٕے پتہٕ چھُ انسانس پنُن ورتاو کٔمۍ کوٚر تمیُک ورتاو تہٕ کوٚرُن کٔمۍ نہٕ ہیوٚک کٔرتھٕے تہٕ تٔمِس چھِ پننی اعمال تہٕ اتھ کیٛاہ کرو تِمے گٔے پنٕنۍ کرم پتہٕ پھسو پننیو کمرو پننیو کرمو بنیو غٲفِل نتہٕ ییٚمہِ تہِ اتھ اُکُن گوٚو تہٕ تٔمۍ وُچھ اللہ تعالیٰ ہن کتٮ۪تھ چھُ مےٚ یہِ ہسا یہِ اتھ یہِ چھِ ونان یہِ پوٗشِت کوٚرمُت میٚیہِ منٛز یہِ سورُے یۄس زن ڈار صٲبن چھِ أکِس جایہِ سۄ لایِن فرمٲومٕژ کہِ تدبیٖر کرن ووٚن والہِ رٲوُم تقدیٖر آو نہٕ وَنہِ یی لانہِ لیوکھنم لایہِ محفوٗظس تی یی اوس لانہِ لایہِ محفوٗظس لیٖکھِتھ لُکھ چھِ نیبرِ کڑان مانہِ نیبٕرۍ بہرحال بہٕ چھُس نٮ۪برِمِس عالمس
उन गस बह लुक नबर दपान कह गसन यह दपान यह मे अजलस लिखित ये रुत गोवस दपान यह मे अजलस लिखित यह कोरुम पन्ने चालाकी अगर कह खराब गोस पे दपान यह मे अजलस लिखित बहरहाल आरिफ नेबरिम दंदर बेहन अंजरावने कह नेबरिम कस कानियत आरिफ वन यह अंदर वन यह अथ वन अब्दुलरहमान डार साहब यी हसा मे लिखमुत लाइ महफूज पन जुल जलाल यह सोज दिल ये सो तथ वोत ये सोज दिल पन्निस जलवस मज आव ये रहीम साहबन वो दोपन रहीम न्यूज सोजन वीरो लोलो दोपन यह मे लिखित थोमुत पन जुल जलाल बराबर सह लिखित बरहक तो अकिस दुनिया इंसानस सह लिखित सह वर्ल्ड किस कत कूनस मज बिहत तमिस लिखित तमिस अंदर पुशित थोमुत जुल जलालन कर यह अम सज जुल जलाली अत पे यह अम सज कुदरत अत पे कथ अत तमाम अकल फेल गसान अत साइंस त फेल अत अकली खसी तो अकली जुजवी फेल गसान इन अकलन जनाज नेरान यह अत पे मानवी अकल तस्दीक कर बराबर कि यह कथ कन ज़रातस मज तेलित यह दरूद हुजूर अत कथ कन रहमत जारी चलो सलामत रूजियो खुशहाल रूजियो अस तजो अल्लाह ताला सद बारगाह मज रित दुआ कर तो आखिरस पे हजरत मौलाना जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह अलैह सुन यह कौल कि बर्दाश्त क्यों कनो सद बोजुन रहमत चो चश्मो सद वुचुन तो मोहब्बत च जबान सद कथ कर हमदर्दी च सा जबान यह जन जड़ या अन तक महसूस कर चलो अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू फी अमान।